नमस्कार भाई लोग, यूपी बिहार चैनल में आप लोगन के स्वागत बा। जैसे कि आप सब जाना तानी भोजपुरी से संबंधित कोनो ना कोनो वीडियो आप लोगन के अपडेट देखे के और सुने के मिलेला। आप लोगन के बता दी कि आज सुबह 11 बजे बहुत बेहतरीन टीजर लॉन्च भइल बा केसारी भैया के नाच के मलकिनी। बहुत बेहतरीन शूट कयल गइल बा, बहुत बेहतरीन केसारी लाल जी के बहुत बेहतरीन एमन एटीट्यूड देखावल गइल बा। जितना भी शायद केसारी लाल से जरे वाला जितना भी उनकर विवाद करे वाला लोग बाटे, शायद ई टीजर देख के त बहुत कुछ हो गइल। वैसे हम कुछ तक कह ना सकीले, लेकिन बहुत बेहतरीन एके शूट कयल गइल बा। जैसे ही गाना आवत वैसे ही हम आप लोगन के अपने चैनल के माध्यम से बता देतानी ई गाना कब रिलीज होई, फुल सॉन्ग कब आए वाला बा। और आप लोग तब तक टीजर जाए देखी हम भोजपुरी पर सारेगामा कारवां जौन है ओ पे जाके देखी और ज़्यादा से ज़्यादा गाना के प्यार दुलार आशीर्वाद दें। और हमारे चैनल के भी सब्सक्राइब करी ताकि कोनो भी अपडेट दें आप लोगन के सबसे पहले सुने और देखे के मिल जाओ। एक साथे जय हिंद, जय भारत, जय भोजपुरिया समाज। आप लोग जाएँ, देखी सुनी, एंजॉय करी।